एली कुआ 1 2 3 4 5 6 6 कुआ 6 हाँ हाँ ना एली कुआ 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 एली शिखुची आमर 1 2 डाकी शिखुची एली एबे को अ डाक अ आ ई ई ए चगला हला पुणी उ टे कह दियो उ चगला हे गला।